अरे भाग्यवान, ए चूल्हा में लकड़ा घालणा तो छोड़, और कदी प्रेम में दो शब्द तो बोलिया कर। दिन भर झै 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 करती रहे। हैं? थाने दूजी की बात आवे, की कोनी आवे? ओ जर्दो लगाणो आवे। अन वे दो छोरा थाणा हैंग दिन फोन रे मांयने, हैंग दिन फोन में देखे बस। तो चिंता मत कर, रुपया री चिंता क्यों करे? अरे देख, दो आटो तो शेर ऊबा, रोटी बनाऊं। ए देख, दो शेर ऊबा मारे। हाँ, ए देखो, शेरां देखो। अरे और तो रुपया ने कई चाटा। अरे रुपयो जा सामान लियो, कोई गाँव रे मांयने कोई मना करतो वे सामान वाते, मने बता तू। तो वो ही तो देव, केवो नी थाणे बेटा ने। ये फोन देखे जो सामान तो मंगाई दो। थारो काम तो दिन भर झिक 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 करनो है। ओ नी है, वो नी है, वो नी है, छोरा ने देखो। हमारा देख, छोरा देख गया? हैं? देख क्या? ए, बहुत बड़ा वो हीरो बनाऊंला मैं याने। थे ही बणिया हीरो, ए थारा बेटा ही बणी हीरो। मैं तो हीरो है, हाँ, ने राला हीरो। आज छोरा री खैर नहीं है। आज मैं अरे, अरे देवी, अरे देवी शांति राख, अरे भाई देवी शांति राख, अरे ही जावे, अरे 2 मिनट बात तो करते जा। हाँ, नहीं माने यार। ए, देख, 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 ऊंट। अरे वो तो नयो गाणो है, देख, किशोर सुमन फिल्म वाला। वो ऊंट। हैं? काम है कोई काज, यार पूरा देखे मोबाइल पे, हैं? बाप लगावे उठे जर्दो, बेटा देखे उठे मोबाइल। वाह, वाह। अरे भाई, ठोके क्यों है? हाँ? अरे भाई, ठोके क्यों, कई हो? थारे काम कोनी, निकमो। भाई, काम करां नी। ए, काम है? भाई, अरे भाई, अरे भाई। ठोके क्यों है सुबह सुबह? जाओ काम में। भाई, जावां है काम में, ते ऊभी रहे। रोटी खा ली, फूट रा माचो तोड़े, अन हैंग दिन गाना देखे मोबाइल में। अरे भाई, हम आज थारे नी पक्की नौकरी लेण आए, बेटो देख। नौकरी करो तो घरे आईजो। हाँ भाई। नहीं तो हाथ में रोटियां कोन दूं मैं। भाई, ये मत कह, नौकरी लेण आऊं मैं, तू टेंशन क्यों करे? बोले के नहीं, तू कट गयो। अरे, नौकरी कर भाई, तू क्यों करे? आज नौकरी मैं लेण ही तो रोटी देऊंला सा मैं, नहीं तो रोटी नहीं देऊंला। सोच ले जो। अरे थार फोन आज काम आ गयो, धंधो मिल गयो फोन रे मोने। ले, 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 ओ, नीचे नंबर ही दियोड़ा है। ले बैठ, कड़ी बैठ अन फोन लगाओ। मां रोजीना ठोके, आज ही ठोकिया सुबह सुबह, बे फोन लगाओ। दियोड़ा है मोने, ले, बैठ, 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 बैठ। हेलो। हाँ जी, हेलो। हाँ मैडम जी, आप रे फेसबुक माथे दियोड़ो नौकरी वास्ते, राखो कई? हाँ जी, हाँ जी, वो कंपाउंडर के लिए आप वही? हाँ, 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 वो आ गई। ठीक है, आ जाइए। हाँ, वाह मैडम, मैं आवां, हमार आवां, ठीक है? हाँ, टाइमिंग का ध्यान रखना थोड़ा। हाँ मैडम, हमार ही जावां। ओके। चलो, ठीक है। हाँ, ओए, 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 अठी बुलाया, हाँ, हाँ। नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते। मैं थाने फोन करियो तो नौकरी वास्ते, वही जो। अच्छा, हाँ, हाँ, बैठो, बैठो। हाँ मैडम जी। चलो, कितनी क्वालिफिकेशन क्या है तुम लोगों की? मैडम, पढ़्योड़ा तो हाँ सर, कर दे काम पूरा पढ़्योड़ा। अच्छा, हाँ। कहाँ तक पढ़े हुए हो? पढ़ाई तो मैडम हम होयड़ी है, धंधो करे जेड़ा। चलो, ये कितना लोगे पगार वगैरह? मैडम, 500 एक दे दे जो घणा है। अच्छा। हाँ। अच्छे मिल गए सस्ते में। और कुछ पूछना है तुम लोगों को? मैडम जी, हमें काम हैंग कर देवां तो के, ओ तो कई बोले ही नहीं है, जको भळाओ नी, पूरो काम करे, कई नहीं बोले, चुपचाप जको ही गालियों काट देवो तो ही चुपचाप होण काम कर ले। बोले ही नहीं, मतलब गूंगो तो नहीं है? अरे नहीं, नहीं, वो तो मतलब शांति से रहे, वो गूंगो बीजो कई नहीं है। अच्छा, जण ठीक। और पहले कहीं किया है जॉब? मैडम जी, काम भी हैंग करो, गांव में जितना ही काम है नी, वे हैंग मैं ज करो, दूध बीजा लाना तेरे घरे हूँ, टाबरियों ने स्कूल छोड़ना। अरे, अरे, बस, बस, मैंने वो काम का नहीं, किसी और, मतलब, जैसे यहाँ पे अपॉइंट हो तो वैसे कहीं और जॉब वगैरह की है या नहीं? हाँ मैडम, जॉब भी है, ए जॉब ही जाओ, मारे मने रुपया देवण ने बुलायो के थे काम में एक्सपर्ट हो। ठीक है फिर। हाँ। कल से आ जाना तुम लोग। हाँ मैडम जी, कल। घरे कई, हमें राख लिया मने परमानेंट, आ जाऊं। ठीक है, आ जाना कल से। हाँ मैडम। ये थोरे एड़ा धोला धोला पेरोड़ा है, मने दे होगा। हाँ, यूं, मारे घर वाला गाबा में। नहीं, नहीं, आपकी भी ड्रेस कोड होगी, वो यहाँ से मिलेगी आपको। मैडम जी, कई नाम भी जाई राखो मारे यहाँ, हाँ, उन्ना कई के ध्यान पड़ी। अच्छा, नामकरण भी मैं ही करूँगी। हाँ मैडम जी। तो ऐसे क्या नाम है? ये तो मारो नाम सोनू मोनू है मैडम जी। अच्छा, चलो गोली नाम रख देते हैं। थोड़ा मैडम जी, इंग्लिश और लाभ के डॉक्टर है। चल, कैप्सूल रख देते हैं, ठीक है? इसका नाम गोली रख देते हैं। ठीक है, हाँ। ठीक है, कल से आ जाना तुम लोग। टाइमिंग तो वो पता ही है तुम लोगों को। हाँ मैडम जी, टाइमिंग ध्यान है। और ड्रेस कोड अभी यहाँ से लेते जाना। हाँ, एड़े मने देवा है, धोला पहरने वाला। हाँ, ऐसे ही होगा, बट थोड़ा सा चेंज होगा, ठीक है? और अपने काम के प्रति वफादार रहना। हाँ, काम मैं पूरो करां मैडम जी, जको बताओ ने एकदम पूरो करिया करां। ठीक है, चलो, बढ़िया है फिर। हाँ मैडम जी। हमें कई, हमें जावां। मजा आ गया। अरे, अरे, पया बिल, पया 500। पया, पया, ऐश कर गाँव में तो।